कि आप मन पहली चलन बुलन नहीं सकत रहो, हाँ, आप बिल्कुल। अब जो कि चल पात हो। हाँ। सुपर के आराम लगत हे। भविष्य में मंदिर बनाना चाहत हो, कैसे, क्या बताओ? जयलाल दीवान, नवागांव खुर्द। हाँ, दर्द है। हाँ। अब फूल गए हैं ना। जय जोहार संगवारी हो, आज के इस ब्लॉग में आप सब्बो झन के स्वागत है। तो आप मन ल पीछे देख के पता ही चल गिस होही कि हमन कहाँ जात हन, किशनपुर। तो संगवारी हो, आप मन के बढ़ती डिमांड और मोर जोन की इच्छा की वजह से हमन आज किशनपुर जात हन संगवारी हो। तो जो कि किशनपुर जाके मेन वजह अगर आप मन ल पता नहीं होही, अगर वीडियो तो आप मन देख ही लाए हो, बहुत आप मन ल देख देख के, लेकिन हमन कुछ नया चीज़ देखाबो, उमन ल जाके पूछबो कि बात सही है झूठ है, और जाके देखबो कैसे बने हैं, वहाँ के शिवलिंग हर कैसे प्रकट होए है, तो ओकर बारे में आप मन ला बताबो। तो दोस्तों, एक और चीज़ आप लोगों को सरप्राइज देना चाहूँगा कि हमारे साथ आज बहुत ही खास मेहमान नीलेश भैया हैं, तो जो इनके वीडियो में, जो कि इन्होंने वीडियो को वायरल किया था, तो चलिए उनसे मिलाते हैं। तो आ जाइए भैया। तो भैया जी आ चुके हैं यहाँ पर। जय जोहार संगवारी हो। मैंने वीडियो को वायरल नहीं किया दोस्तों, यहाँ पे किशनपुर वालों का प्यार है, यहाँ की जनता का प्यार है, और अब तक का जो मोस्ट व्यूज़ है वो मेरे ही वीडियोज़ पे है। तो अगर चाहेंगे तो अक्षय भाई वो लिंक डाल दीजिए। वैसे आप, बिल्कुल। किशनपुर सर्च करेंगे, टॉप में मेरा ही व्यूज़ आएगा। जी। बाकी हम दोनों जा रहे हैं, भाई भी का सपोर्ट कीजिए, वीडियो को अभी से लाइक कीजिए दोस्तों, आज की वीडियो बहुत ही अच्छी होने वाली है। और क्योंकि भैया हैं वीडियो में, नहीं, नहीं, नहीं। भैया हैं तो वीडियो और मज़ा आएगा आप लोगों को। तो हम लोग दोनों दिखाएंगे आपको आज किशनपुर का नज़ारा। तो चलिए चलते हैं किशनपुर। तो संगवारी हो, फाइनली जो कि किशनपुर आ चुके हैं और आप मन भीड़ देख सकत हो और मोर मन में उत्साह आप मन भी देख सकत हो संगवारी हो। तो फिलहाल अभी पहुंच गए हैं और आप मन भीड़ देख सकत हो और उधर जाना है संगवारी हो, आप मन देख सकत हो उधर जाना है। और पीछे देख सकत हो ट्रैक्टर में है, मोटर में, बाइक में लगातार भीड़ चलतेच हे संगवारी हो। तो मोर तो मन हर और गदगद होत हे। तो चलो आप मन ला ले चलथन। मैं तो इतना भीड़ आज तक ऐसे जगह में नहीं देखे रहें, कोई करा शिवलिंग रहिस तो इतना भीड़ बोले तो बहुत है संगवारी हो। बहुत सारे लोग हैं, मतलब कि जोन जोन मन आए हैं, पीड़ित व्यक्ति हैं, जोन हर मन्नत मांगे बर आए हैं, ओमन से जाके बात करबो संगवारी हो। तो चलो, तो नमस्ते गा दादा। नमस्ते गा। तो आप मन के का नाम है, आपके परिचय बताओ। जयलाल दीवान, नवागांव खुर्द। हाँ, खुर्द करा का हो। हाँ। तो आप मन का करे बर आए रहो यहाँ, ओला थोड़ा सा बताओ। भगवान दर्शन करे बर आए हूँ। हाँ। अहो। हाँ। मोर कुटुंब परिवार सब अच्छा रहे कहिके। हाँ। तो कौन कौन आए हो तुमन? हमन दोनों बाप बेटा आए हन गा। हाँ। हाँ, हाँ। तो कछु ऐसे समस्या रहिस कि कछु ऐसे रहिस तुहाँ के? ना, नहीं है समस्या है। हाँ। लेकिन हमन आ गए ना, ये लट्ठा म आए हन पिथौरा में। हाँ, हाँ। चल त दर्शन कर लेबो जी। हाँ। तहाँ ले आबो ऐसे कि हमन आ गए हैं। आपके बहुत बहुत धन्यवाद। हाँ। तो जय जोहार काका। जय जोहार। सबले पहले आप मन के परिचय दे दव। नाम विनोद साहू अकोरी। अकोरी का हो? हाँ। हाँ। तो जो कि हमारे बसना क्षेत्र के, मैं भी बसना क्षेत्र के हूँ। तो एमन भी आए हैं हमारा मतलब कि क्षेत्र के ही हैं। तो एमन अपन का करन आए रहो, ओला थोड़ा सा हमला बताओ। मोर पैर में दर्द है जी। हाँ। ओकर लेके मैं आए रहे हैं। हाँ, थोड़ा पैर थोड़ा दिखा दो। दर्द है। हाँ। अब फूल गए हैं ना। हाँ। कैसे ऐसे गुनिया बैगा हैं, कछु बताथे कि हम बस जाके मन्नत मांग के पूजा पाठ मांगना है। बस कैसे? कोई नहीं ओकरा। बस पूजा पाठ करने का। पूजा पाठ करना है। हाँ। और जो भी अपन के शरीर में दुख है, हाँ। ओला वहाँ बताना है। हाँ। तो आप मन ला अभी थोड़ा आराम लागत है पहली ले कि अभी उसने नॉर्मल है? लाइन लगा रहे हैं, लाइन में परेशानी जात है। हाँ। एक ठा गोड़ में कते हाले ठाड़ हो। हाँ। तो अभी मोर माने परेशानी हर पता नहीं चलिस हे। हाँ, हाँ। जानो कि नहीं? हाँ। त आप मन कौन कौन आए हो, ओला थोड़ा बता दो हमला। हमार में बहुत आदमी इन है, हाँ, हाँ। वो सब लाइन में लगिन है। का में आए हो आप मन? हमन आए हन बोलेरो में। बोलेरो में आए हैं हमन। तो आप मन ठीक हो जाओ, यही कामना करथन हम भगवान से, भगवान शिव से। हाँ, तो आपके बहुत बहुत धन्यवाद, हमला समय देके आप बात। कोन कहिथे श्रवण जैसे बेटा आज कलयुग में नहीं है। आप मन साक्षात देख सकत हो कैसे ओकर माँ ला भगवान शिव के दर्शन करा के अब वो भाई हर लेवत हे। ऐसे माँ के बेटा ला मोर तरफ से प्रणाम हे। तो संगवारी हो, अभी जो कि 2.25 हो गए ना संगवारी हो, और हमन लगेच हुए हैं अभी तक, बहुत, बहुत भीड़ है दोस्तों, हाँ। संगवारी हो, बहुत ज़्यादा भीड़ है आज। इतना धूप लग रही है। संगवारी हो, आप मन देख सकत हो कितना भीड़ है। अभी थोड़ा सा रेस्ट करे बर बैठ गए हैं और आगे ले थोड़ा सा है वीडियो बनाए बर। तो अभी आप मन ला चलो दिखाथन, अंदर जाथन और कतक पास में जाथन और आप मन ला वीडियो ला दिखाथन। तो संगवारी हो, अभी जो कि जात रहे ना, अभी पानी बहुत अधिक मात्रा में गिरत जात हे। भगवान जी अमृत बरसा रहे हैं अभी। तो संगवारी हो, देख सकत हो अभी नेपाली भैया। और बारिश यहाँ पे अब थोड़ी बढ़ रही है दोस्तों। मैं अपने कैमरे को थोड़ा ओ शंकर भोले बाबा की। नमस्ते का दादा मन, सबो झन ला नमस्ते का। तो सबले पहले मैं आप मन ला पूछत हूँ कि आप मन के परिचय पहले दव आप मन। हाँ, मैं तो यहाँ का मूल निवासी हूँ। मेरा नाम राम बिहारी प्रधान है। बारीक परिवार से मेरा संबंधित जुड़ाव है। जी। तो आप मन पहले ये बताओ कि हाँ, शिवलिंग प्रकट कैसे होइस और ऐसे अगर का घटना है ओकर बारे में हमला बताओ। मुझे जो जानकारी हुई है, मैं शौकीलाल नाम का जो युवक है हमारे यहाँ, हाँ। उसको अज्ञात कारणों से ज्ञान होके इस मौहे पेड़ के पास आके 3 घंटा उसने लय लगाकर भगवान शंकर का ध्यान किया। हाँ। और यहाँ के मिट्टी को अपने शरीर में लेपन करने के बाद उसका जो शरीर विरूप था, वो चिकना हो गया, उसका घाव दूर हो गया। उसी दिन से हमारा जो पोरा त्यौहार है, उसी दिन से हमारे यहाँ प्रचार हो गया और लोगों में आस्था जम गई, धीरे धीरे आने लग गए। तो यहाँ कोई वैद्य गुनिया रथे कि यहाँ जो कि जय मन्नत मांगन आथे, तो ओमन बर कैसे हे, ओला बताओ आप मन। नहीं, हमारे यहाँ गुनिया सुनिया कोई मंगत के लिए कोई नहीं है। यहाँ आप भी यहाँ के मालिक हो, मैं भी मालिक हूँ, बारीक परिवार का खेत है वो भी मालिक है, जो हमारे दूर दराज से महिलाएं आए हैं वो भी मालिक हैं। यहाँ ना कोई चीज़ बिक्री किया जाता है, ना यहाँ किसी का प्रलोभन है, यहाँ कुछ नहीं है। केवल शिव शंकर जी से हमारी आस्था है और आस्था बने रहने के लिए हम प्रार्थना कर रहे हैं। तो एक ठो बहुत बड़े बात चलत हे कि यहाँ के जो शिवलिंग है, ओहर दिनों दिन ओकर आकार बढ़त जात हे, तो ये बात हर सही है या गलत है, एला बताओ हमला। हमें तो सही लग के विश्वास के ऊपर चल रहे हैं। आकार ठीक है, जिस रूप में है उसी रूप में है, इसलिए उसी रूप में है बोल रहा हूँ। ये व्यक्ति हमारे यहाँ का कन्हई बरिहा, हाँ। ये चल नहीं पा रहा था। हाँ। और खैरखोटा का चमरू, हाँ। ये दोनों चल नहीं पा रहे थे। हाँ। यहाँ आके मिट्टी लेपन कर ध्यानपूर्वक 2 घंटा, 1 घंटा बैठ के महादेव का आराधना किए, तो आराम से चल रहे हैं, आना जाना कर रहे हैं। यही जान। अतका दिन ले कछु कहीं होत हे यहाँ, जो कि जतकी भी मन्नत वन्नत मांगन आत हे, तो मन का बतात हे कि ये ठीक हो जात हे करके, ऐसे कुछ बतात हे, कोई आ रही ऐसे बताए बर? जतका भी दर्शन करे बर आत हैं, जितने भी दर्शन करने के लिए आ रहे हैं, हाँ। सब बोल रहे हैं कि हम लोग आते जा रहे हैं और हमारी दुख दूर हो रही है। बस यही जानकारी मिल रही है जी, हमको। धन्यवाद आपके, बहुत बहुत धन्यवाद दादा। तो नमस्ते दादा। नमस्ते। तो आप मन जो कि बता दो कि आप मन पहली चलन बुलन नहीं सकत रहो, हाँ, आप बिल्कुल। अब जो कि चल पात हो, हाँ। तो ओकर बारे में हमला बताओ, कैसे करो, पूजा पाठ करो, कैसे करो, ओला बताओ। पूजा पाठ ओतकी दिन ले मैं करते छो, और आज चार सोमवार हो गिस, आज आत हों, जात हों, मोला बढ़िया लागत हे। हाँ। हाँ, प्रसाद वरसाद बांटथों मैं एकरा आके। तो आप मन ला एकर जानकारी कहाँ ले पता चलिस, ओला हमला थोड़ा बताओ कि हाँ, इसने होथे का कि? जानकारी कौन दिशा में? हाँ, जानकारी सौकी से जानकारी होइस। हाँ, वो पहले करिस। भगवान से जो कि सो बन्ना करिन, मन्नत करिन, जो भी करिन, तहाँ एमन ठीक है, जो चल फिर नहीं पात रहिन से। हाँ, हाँ, उसने। तो सब जानत हो कि ये चल फिर नहीं पात रहिन? हाँ, हाँ, सब जानत हो। अब यहाँ हाँ। खैरकुटा वाले निवासी से पूछ लो। नमस्ते का दादा। नमस्ते। हाँ, हम आथलों, इठान के सुर पायलों के सौकी दादा इन होता हला। तहाँ आथलों कि तहाँ इठान ता पूजा विधि करलों, चंदन में तल माट के माखलों, तहाँ पानी पुनी के पेलों, तहाँ के मोर गोड़ हाथ ठीक चल रही है। नाले बहुत दूर तक मैं जाते नहीं इलाज करेगी। बहुत ठान के गोली ना, ई ठान के आए नहीं तो। त यहाँ आके कैसे कैसे करे बर लागथे, हमला थोड़ा बताओ, हमारे जो दर्शक मन जानही कि तो यहाँ करथे। आए हन, वो माटी चीटी सब चुपरे हन, और वो पानी ला चरण पादुका ला पिए हन, तहाँ इसने होके मैं आत हूँ, 6 दिन हो गए ना। हाँ। हाँ। तो ऐसे संगवारी हो कि यहाँ जो जतकी भी भक्त आत हे, मन के मनोकामना जरूर से पूरा होत हे। तो यहाँ के खेत के मालिक आप मन हो? हाँ, तो ये देख, हमन खेत के जो कि मालिक हे, हमन से थोड़ा सा बात करना चाहत हन। तो जय जोहार दादा। जय जोहार, जय जोहार। तो आप मन ला कैसे पता चलिस कि यहाँ शिवलिंग के वो जो कि प्रकट हुए हे, ओकर बारे में आप मन थोड़ा हमला बताओ। यहाँ एक दिन मैं आए दोपहर के 3 बजे, तो दू झन बैठे रहिन। तो वो मन चल दिन कहीं न कहीं मैं बोला, तो दूसरा दिन वो मन ला पूछे, "तुमन कैसे बैठथो का वहाँ?" तो वहाँ शांति मिलथे, बैठबो। बोला, "सौकी लाल हर सुनत रही।" हाँ। तो सौकी लाल यहाँ आके बैठ गए। तो आके बैठ गया, मौहा रुख मन ला खोजत रहिस, मौहा रुख में बैठथे कहिके। तो मैं बोला, आके बताए, "कत्ती मौहा रुख के जी?" कही। तो कहे, "मैं ई मौहा रुख में बैठथे कि ओ मौहा रुख में आके बैठिस और ओकरा पूजा पाठ अगरबत्ती ला जले, तो जाके गे, मतलब, चुपर के गे आराम लगत हे।" मोर नाम लिंगराज है खेत के। हाँ। और ये मोर बंटवारा है, हम तो 14-15 ठन भाई हैं। हाँ। तो मोर बंटवारा में ही है। तो कोई नहीं जानत रहिन, आप जानत हे, तो आप सब झन ला चिन्हत हे, आप मन ला, तो आप मन ला कैसे लागत हे? बहुत दूर दराज ले आथे, तो कहाँ कहाँ ले आथे, थोड़ा बताओ हमला। अभी तो देखो तो, एती तुम्हार महामाया मंदिर, हाँ। और एती तुम्हार भटगांव, बिलाईगढ़, सारंगढ़, तो चंदरपुर, और एती तुम्हार कोंडागांव, रायपुर सब आ गिन ना जी। महासमुंद, धमतरी, दुरुग सब आ गिन ना। तो सरकार के तरफ से कछु सहायता प्रदान करे, कछु घोषणा किया गया है कि कैसे कोई आ रही यहाँ पर, विधायक हो गया, सर? नहीं, कोई नहीं आया है अभी, विधायक नहीं आया, सिर्फ संपत अग्रवाल आए रहिस। हाँ, तो वो संपत अग्रवाल भैया कछु बोलिन का आप मन ला? हाँ, बोले है। और मतलब 1 लाख रुपया दिहों के और 11,000 नगद दे है। घोषणा करे। के एक भाई है, यहाँ 10,000 के घोषणा करके गए। हाँ, 10,151। तो आप मन यहाँ जो कि भविष्य में मंदिर बनाना चाहत हो, कैसे, का है, ओकर बारे में? तो जेवर शिव भगवान के दया जैसे कहा जाए, उसने बनत जाए हर। हमारी इच्छा से काय हुआ, जैसे इच्छा करे, वो ओकरे इच्छा से चलही। हाँ, हाँ। तो आपके बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार का। जय जोहार का दादा। जय जोहार भाई, जय जोहार। तो आप मन छत्तीसगढ़ी जानथो कि नहीं तहाँ? हाँ, पूरा छत्तीसगढ़ी, उड़िया सब जानथन। हाँ, तो मैं छत्तीसगढ़ी में ब्लॉग बनाथों गा, तो मैं छत्तीसगढ़ी में पूछा। हाँ, छत्तीसगढ़ी में। हाँ, शिवलिंग प्रकट होए हे, ओहर कतक सच हे, कतक झूठ हे, ओहर ओला आप मन बताओ हमला। जो शिवलिंग अभी प्रकट हुआ है किशनपुर में, पूरा 100%, 100% राइट है। हाँ, आप मन के यार होटल हरे, आप मन के हरे। हाँ, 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 तो ठीक, ठीक। यहाँ पे जो कि व्यापार है, तुम्हारा कैसे चलत हे? व्यापार फुल चलत हे, फुल चलत हे। हाँ, 8-10 हजार। पहली ज्यादा चलत रहिस कि, मतलब कि पहली ले अब कतक? अभी, अभी। अभी 3000, 4000 चलत रहिस, अभी तो 5-7 भागत हे। हाँ, तो अपन के गांव में कतका परिवर्तन देखत हो, ये शिवलिंग के प्रकट होए के बाद, ओला हमला थोड़ा बताओ। ଗୁଟେ ବୈଦଟେ ଥିଲା, ଜର୍ବନ ବୈଦ ବୋଲିକରି। ତ ଜର୍ବନ ବୈଦ ସବୁଦିନେ ସେନୁ ଉଷୋ କଷା ଆନି ମହୁଲ ଗଛ ତଲୁ। ତ ଗୁଟେ ଦୁସର ଗାଁର ମନୁଷଟେ ଆସଲା, ଜର୍ବନ ବୈଦକେ କହଲା କି ଉଷୋ କଷା ଦେସନ୍, ଇନିର ମାଟି ମାତାର ଉଷୋ କଷା ଦେସନ୍, କେହିଁ ଗଲେ କହଲା। ନାଇଁ ଭାଇ, ମୋର୍ ପିତାଜୀ ଥିଲା, ମରିଗଲାନ, ଏତକର୍, ଆଉ ମୁଇଁ ଅଛେଁ, ବାକି ହେନିର୍ ଗଛ୍ ହେନିର୍ ମାଟ୍ ମୁଟି ଆନିକରି ଦେସି କହଲା। ଚଲ୍ ଯାଉଁ କହଲା। ସେନୁ ଆନଲେ, ସେନୁ ତାହାଁ ଆନିକରି ସେ ମାଟ୍ ମାତାକେ ଦେଲେ, ଆରାମ ହେଇଗଲେ ଦୁସରା ଲୋକ୍। ତାର୍ ବାଦ୍ ତେ ଆମର୍ ଗାଁର ଝନେ ଶୁନୁଥିଲା ଗୁଟେ ଧୋବା। ଧୋବା କହଲା, ମୁଇଁ ଏତ୍କି ତକଲିଫ ବି ପାଉଛେଁ, କି ଏତ୍କି ତକଲିଫ ପାଉଛେଁ ଭାଇ, कि मुई भी मतलब भगवान दया करबे का बली के सेन के गला, हाँ। अगरबत्ती नारियल जलाला, हाँ। शिवलिंग बतरिया बाहर बार उम्मीद है गले सन के, हाँ। अउ सेरा पूजा पाठ करला, हे भगवान, मुई एतकी तकलीफ पहुँचे, मते किसी भी आप थे दर्शन दिया, अउ मते अच्छा करो, कहि के कहला सेन प्रार्थना करला जे, सेन साइकिल बोहि के नहीं थिले, से मैं पूरा दौड़ते ही आसिंगला। आज 1 महीना अउ 25 दिन हलाना, सब दिन सेन भक्त मेता जाउछे, सबको पांच लोग को शिक्षा दउछे, प्रसाद बांटुछे अउ शाम के आउछे। हाँ। तो आप मन के बहुत बहुत धन्यवाद दादाजी। बढ़िया। त संगवारी हो, एक चीज आप मन ला मैं बताना चाहत हूँ कि ये बात सत्य या असत्य, एकर हमन पुष्टि नहीं करन। यहाँ के जो कि भक्तगण हे, उमन के श्रद्धा भक्ति के ऊपर एहर आधार हे संगवारी हो। एहर आप मन के ऊपर छोड़थन कि आप मन कैसे मानत हो, लेकिन यहाँ के जो हे, जोन भी हे, दुखिया समझो, यहाँ के भक्त हे, उमन के श्रद्धा ला तो देख के लागत हे कि सही में यहाँ पर उमन के मनोकामना हर पूरा होवत हे, तब तो आवत हे संगवारी हो, उतना भीड़ इकट्ठा होवत हे। मइनसे मन चार-चार बार, पांच-पांच बार जात हे। तो यही रही संगवारी हो आज के वीडियो। और वीडियो में हमन देखो संगवारी हो कि आप मन के जो कि बढ़ती डिमांड की वजह से वीडियो ला बनाए हन, नहीं तो मेर आए के मोर वो नहीं रहिस, मोला न्यूज रिपोर्टर नहीं बनना है संगवारी हो। मोर से कुछ गलती होही तो बिल्कुल माफ करिहा। वीडियो ला यहीं पर करथन समाप्त। जय जोहार।